आज मु पोखरी पाख नड़िया गछ नड़िया आनी छड़े देती गोटे नड़िया आ गोटे नड़िया दे मामा हेठी देखो बाड़ेगी सीमड़ मत फाटी जो नड़िया फाटबन हेरा फटा जोर लगा फाटुनी और पत्थर जाई गोटा आइलानी गिना ताटिया काई हेड पड़ेल फाटी जो ना खाली लगे फाटला देखिया देखिया हाँ रे फाटला डालू डालू अने दूचु तामाने तो ना नड़िया चोर आ पौड़ चोर आ कैसा है अच्छा है ता भौन की दबा को जाउछि देखो ता भौन के एडी एडी आइला चेमड़ी मामा ले पी देला